दर्शको, अज्ज मेरे कन्नै इक महान, में जि'यां करना जिक्र पे डुग्गर रत्न, रत्न उ'ऐ होंदा जिन्न डोगरा होइयै डोगरी दी बखूबी सेवा कीती दी होऐ, उ'ऐ रत्न तराशियै निकलदा। और रत्न कोई होर निं, ओह् न बिशन सिंह दर्दी होर। बिशन कोला अगर सोआल पुच्छना होऐ, दर्द दी नेईं कुत्थों छलकेआ जेह्ड़ा नांऽ दर्दी पाया? में अपने इंटरव्यू च ते निं पुच्छी सकेआ, पर इल्लै में पुच्छी सकना। बिशन जी, ओह् दर्दी आह्ला शब्द जेह्ड़ा। दरअसल जिसलै में कवितां थोह्ड़ा नमां-नमां लिखना शुरू कीतियां, तां ओह् काफी फिर जिसलै जि'यां सनानियां कुसै गी, ओह् किश सज्जन जेह्ड़े न, जि'यां बी, ओह्दे च मेरे गुरु बी शामल हे, इक ओह् सी एस काटल न, एह् बी शामल हे। ओह् इक दो टाइटल में ओह्दा दस्सेआ कि अपने, क्योंकि जिसलै बी हून एह् लाइन ऐसी ऐ, जि'यां में लिखा ना ते कल गी बिशन सिंह कोई होर बी आंदा ऐ, छड़ा बिशन सिंह होग, ते फ्ही कन्फ्यूजन होई जंदा भी केह्ड़ा बिशन सिंह ऐ। पर हून बिशन सिंह दर्दी होग ते दूआ बिशन सिंह दर्दी। और थुआढ़ी, मतलब, जेह्ड़ी तुस लेखन समग्री किट्ठी कीती, ओह्दे च मेरे ख्याल च ओह्दा दर्द ज्यादा पाई। हां, ते ओह्दे च एह् हा कि कविता जेह्ड़ियां जिस तरीके दियां मेरी रचनां हियां, जेह्ड़ा किश बी उ'नेंगी लग्गेआ, सज्जनें जेह्ड़े बी सुनने आह्ले हे, उ'नें इ'यै सुजैस्ट कीता। में आखेआ, इं'दे च केह्ड़ा टाइटल मेरे आस्तै अच्छा होग? ते उ'नें इ'यै सारें आखेआ कि दर्दी जेह्ड़ा ऐ। हून ओह् दर्द जेह्ड़ा छलकियै बाह्र निकलना चाहिदा। मेरे दर्शकें गी कोई इक शैल जेही अपनी कविता जां कुछ बी पसंद। चलो, दो तुसें में छोटी-छोटियां गजलां सनाई दिन्ना, गजलें दे शेर कुछ। दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन, दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन, होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। क्या बात। तुं'दा मिलना हास्सी हर मौसमै, तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। तुं'दा मिलना हास्सी ऐ हर मौसमै, तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। ते घोटियै जिसलै गलै नै लांदे ओ, बाह्मां उसलै लगदियां न्हार जन। घोटियै जिसलै गलै नै लांदे ओ, बाह्मां उसलै लगदियां न्हार जन। ते बाह्रा भामें एह् बझोंदा नेईं होऐ, बाह्रा भामें एह् बझोंदा नेईं होऐ, अंदरा एह् मन खिड़े दा नार जन। क्या बात। अंदरा एह् मन खिड़े दा नार जन। नार जन। ते नस्सियै एह् जान दिंदी दूर नेईं, नस्सियै एह् जान दिंदी दूर नेईं, मारी दी मेरे चबक्खै कार जन। तुं'दा मिलना हास्सी हर मौसमै, तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन, होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। इक होर गजल दे किश ताजी। इक में थुआढ़ी इस गल्ला गी आखना, पर अज्जकल ओह् थाह्र जन जेह्ड़ा तुप्पा दे कुसै दे मनै दे बिच बड़ा घट्ट लभदा। घट्ट लभदा। अज्जकल धोखा पैह्ले, धोखा पैह्ले। दिखावा मता सारा। जि'यां अज्जकल में दस्सना, होर ते कुतै छड्डो, खसमै लाड़ियै दे बिच बी अगर कोई दिक्खेआ जा रिश्ता जेह्ड़ा, ओह्दे बिच ओह् दिलै च थाह्र निं रेह्दा ऐ, इक दूए टकोर कराने दा मौका होंदा ऐ। हां, बिल्कुल। ओह् चीज तुसें दिक्खियै पकड़ियै ते ओह् अज्ज बड़ा अच्छा तुसें गाया। हून अगली जेह्ड़ी इक गजल दे होर शेर न, ताजी गजल ऐ। सुनेआ ऐ पर पक्का नेईं ऐ, सुनेआ ऐ पर पक्का नेईं। पर पक्का नेईं ऐ, कोई कुसै दा सक्का नेईं ऐ। सच्च। सुनेआ ऐ पर पक्का नेईं ऐ, कोई कुसै दा सक्का नेईं ऐ। ते उसने फट्टेआ सीना केह् ऐ, जिस सूई दा नक्का नेईं ऐ। आहा। उसने फट्टेआ सीना केह् ऐ, जिस सूई दा नक्का नेईं ऐ। ते जिसी जिसी बी इश्क होआ ऐ, फाह् लग्गे दा लक्का नेईं ऐ। क्या बात। जिसी जिसी बी इश्क होआ ऐ, फाह् लग्गे दा लक्का नेईं। लक्का नेईं ऐ। ते हुस्न हा जिसलै नखरा दिखदे, हुस्न हा जिसलै नखरा दिखदे, हून तेरे दा फक्का नेईं ऐ। हुस्न हा जिसलै नखरा दिखदे, हून तेरे दा फक्का नेईं ऐ। ते हर गल्ला जो करै सियासत, सब तो बड्डा चक्का नेईं ऐ। हर गल्ला जेह्ड़ा करै जो सियासत। करै सियासत, सब तो बड्डा चक्का नेईं ऐ। ते मूर्ख हत्थें सत्ता आई जा, समझो देश गी धक्का नेईं ऐ। वाह। मूर्ख हत्थें सत्ता आई जा, समझो देश गी धक्का नेईं ऐ। इक होर गजल दे किश शेर न। उड्डने दी तांघ रेही मनै दे बुआल बी। उड्डने दी तांघ रेही। उड्डने दी तांघ रेही मनै दे बुआल बी, हौसलें दे फंघ भन्ने घरें दियां तंगियें। तंगियें। तांघां कदें मनै दियां होइयां गै निं पूरियां, धोना केह् हा रेड़ना, सकाना केह् हा नंगियें। ते ढोई ढोई जिंदगी दा भार गंजे होए आं। ढोई ढोई। ढोई ढोई जिंदगी दा भार गंजे होए आं, बाह्ना केह् हा, पुट्टने हे बाल कोह्दे कंघियें। ते होर लक्खें गोपियें बी खेढियां होलियां। होर लक्खें गोपियें बी खेढियां होलियां, पुच्छो कुसै होर गी बी मीरां साहीं रंगियां। आहा। ते पुच्छना हा जेल्लै, ओल्लै रोलियां जुआनियां। पुच्छना हा जेल्लै, ओल्लै रोलियां जुआनियां। हून जानी पुछदे ओ चंगियां जां मंदियां। आहा। हून जानी पुछदे ओ चंगियां जां मंदियां। ते दर्दिया, तेरी कु'न सुननी सुनानी ऐ? दर्दिया, तेरी कु'न सुननी सुनानी ऐ? उं'दियां सनोंदियां जो नैंह् दिंदे संगियें। उड्डने दी तांघ रेही मनै दे बुआल बी, हौसलें दे फंघ भन्ने घरें दियां तंगियें। तांघां कदें मनै दियां होइयां गै निं पूरियां, धोना केह् हा रेड़ना, सकाना केह् हा नंगियें। बड़ा बखूबी। दर्शको, में जि'यां पैह्लें बी जिक्र कीता हा अपने प्रोग्राम च कि इं'दे कोल ओह् भंडार ऐ, सिर्फ छेड़ने दी गै जरूरत ऐ। इं'दे शब्द जेह्ड़े इ'नें कताबें च मोती बनाइयै परोए दे न, ओह् होठें पर हमेशा खु'ल्ले दे रौंह्दे न। और दर्द जेह्ड़ा ऐ इं'दी क्हानी दे बिच बी लब्भा दा। जिस रिश्ते दी अज्ज अस गल्ल करा करने आं, जि'यां इ'नें आखेआ भई तुस कुसै गल्ल गी बी फरोला दे न, जे बाह्र ने तंगी दा बी जिक्र होआ दा ते तंगी दा बी जिक्र होआ दा, ओह् तंगियां गै रेहियां, मना दियां गल्लां ते बाह्र तगर निकलनियां बड़ी मुश्कल गै ही जिस बेल्ले दे। जां तुसें बचपन दिक्खे दा जां असें दिक्खे दा, आशिक ते अज्ज जम्मे दे न, हां। मोबाइल हत्थै च न, ओह्कियां तंगियां, चिट्ठियां पत्तर ओह् रेह् गै निं, बिल्कुल। पर ओह्के प्रेम बी निं रेह्। अज्ज पैसे देइयै ते इश्क खरीदना, मोबाइल गिफ्ट करो, जेह्ड़ी मर्जी कन्नै लाई लैओ, हां। ते दूए दिन उ'न्न कोई होर बी तुप्पे दा होंदा। एह् जमाना बदला करदा। अज्ज ओह् लखारी निं रेह्, अज्ज ओह् शायर निं रेह्, ओह् आशिक निं रेह्, जेह्ड़े आशिक आशिकियां करियै जिंदे बास्तै इंदियां कलमां अज्ज बी तरसा दियां लेख लिखने बास्तै। और अज्ज जेह्ड़ा प्रेम ऐ, में दस्सा ना भाई, ओह् प्रेम बी प्रेम निं रेह्दा। विवाह होंदा, प्रेम, विवाह दे बाद च अस दिक्खने आं तलाक दे पेपर त्यार होंदे, फिर एलिमनी जेह्ड़ी सरकार ने दित्ती दी, ओह्दे पिच्छे कुड़ियां अज्ज केईं घरें दे जेह्ड़े चिराग न, उ'नेंगी बुझाई जा दियां। केईं ड्रम्में च दिक्खा ने आं, हां। फिट होई जा दे, कोई संदूका च फिट होआ दा, कोई बड्डी उच्ची प्हाड़ी पर धक्का दित्ते, मारी दित्ता जा दा। ओह् प्रेम गै निं रेहा, प्रेम दिखावा ऐ। दर्शको, एह् लेइयां कुसै स्हेई इ'यै लेह् माह्नू कन्नै बवो ते उं'दा दर्द छलकियै बाह्र औंदा, तां गै जेह्ड़ा तकल्लुस ऐ नेईं दर्दी आह्ला मिले दा। दर्दी जी, जै माता दी, तुस होर लिखदे रवो, जै। ते अस थुआढ़े कोल बौंह्दे रौह्चै ते थुआढ़े कोला इ'यै लेहा सुनदे रौह्चै। जै माता दी दर्शको। जै।